हाय हेलो फ्रेंड्स जय जगन्नाथ मु स्मिता आपण मानक स्वागत करछि मोर आउ एक ब्लॉग को। तो मो चैनल ले जदि आपण माने नुआ मो चैनल को सब्सक्राइब कर देबे। तापा गुगु तापा गुगु आस टिके ए ना कामुड़ीबनी पेड़ा डाक आ आ आ कौन खाइलो आपा माकड़ जामकोली खाए खाऊनी पिटिबो ता पाखु बेसी पाखु को जानी तो ठंडा आइछ खर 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 करछ जामकोली ने ने देखिलो नेला माकड़ कौन खाए जामकोली जाओ से पेड़ाटा भी आनी दबो खाइबो जूता माड़ी की जाओ हाँ भल लागुची ओ कौन देलो तमे ना खाई सारू पापा गुटे खाई सारू से देख गुड़े धरची जामकुली धरची एठी हाथ रे पिजुली धरची खाई सारू से तापर ता पाखु जाओनी से भाबिबो तमे ता पाखरु नै जिवो आउ रगानी बापा पळेबो से देख कहूची रागी गले पळेबो ता जंगल को माकड़ कोठी रहे पळेबो रागी गले से आमे ताकू रखी नबा कि रखी नबा ता ना कोन दबा गुल्लू दबा आमर पुरा गुटे गुल्लू अछि माकड़ ता ना तो से तो माकड़ माकड़ डाकिबा ना माकड़ आउ रगानी बापा पळेबो से देख कहूची रागी गले पळेबो ता जंगल को माकड़ कोठी रहे पळेबो रागी गले से आमे ताकू रखी नबा कि रखी नबा ता ना कोन दबा गुल्लू दबा आमर पुरा गुटे गुल्लू अछि माकड़ ता ना तो से तो माकड़ माकड़ डाकिबा ना माकड़ ताकू आमे पेड़ा
ଜାମକୁଳି ତାକୁ ଦେଲେ ବୋଲି ସିଏ ଆସିକି ଆମ ଘର ଦ୍ୱାର ମୁହଁରେ ବସିଲାଣି। ଏଇ ଆସିଗଲାଣି ଭିତରକୁ। କିସ କହୁଛୁ? ଆଁ କଣ ହେଲା? କଣ କହୁଛୁ? ଓ ବାପା ରକ୍ତ କୋଉଠୁ ଆସିବ? ସବୁବେଳେ ରକ୍ତ ରକ୍ତ କଣ ପାଇଁ ହଉଛ ବାବା? କଣ ପାଇଁ ରକ୍ତ ଆସିବ? ରକ୍ତ ଫକ୍ତ କିଛି ନାହିଁ। ପାଣି ପିଇବ ବୋଧେ। ଦେଖ ତାକୁ ଶୋଷ ଲାଗିଥିଲା, ପାଣି ପିଇଲା। ପିଇ ଦେ ପାଣି ପିଇ। ଚଟକୁଣିଆ ମାରିବନି? ମୋର ଏପଟେ ମାଛ ଭଜା ହଉଛି। ସକାଳୁ ସକାଳୁ ବାବା ଆଜି ମାଛ ନେଇ ଆସିଥିଲେ, ସେ କାଟି ଦେଇଥିଲେ। ତାକୁ ଭାଜି ଦଉଛି, ମାଛ ଭାଜି ଦେଇ। କଣ ହେଲା? କଣ କେଇଟି ଥିବ? ହଉ ମୁଁ ଦେଖୁଛି। ତମକୁ ମାଛ ଛଡେଇଦେମି କି? ମାଛ ଛଡେଇଦେମି ନା? ଏଇଟା ଚୁବେଇ ଖାଇବ। ବର୍ଷା ହବ। ହବନି? ତୁମକୁ କିଏ କହିଲା? କଣ ଦେଖୁଛ? ଚଢେଇ ଦେଖୁଛ? ବର୍ଷା ହଉଛି ନା? ଖେଳିତେ ଯାଇପାରୁନ ନା? ଓହୋ। ବର୍ଷାଟା ବେଶୀ ବଦମାସ ହଉଛି ନା? କଣ କରିବା? କଣ କାମ କରିବି? ହଁ କୁହ, କଣ ଗୋଟେ କାମ କରିବି? ଭୂତ କାମ କରିବି? ଭୂତ କାମ କଣ କରିବି? ମିସ୍ତ୍ରୀ କାମ କରିମି? ବର୍ଷା ହଉଛି, ମୁଁ ମିସ୍ତ୍ରୀ କାମ କଣ କରିମି? ମିଛରେ କରିମି? ଓହୋ। ମିଛରେ ନା ମିଛରେ? ମିଛରେ। ନା, ଆଜି ମାଙ୍କଡ ଆସିଥିଲା। ମାଙ୍କଡ ଯେ ଆସିଥିଲା, ଛୁଆ ମାଙ୍କଡଟା। ହାଇ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ହାଇ କହିଦିଅ। ହାଇ ଫ୍ରେଣ୍ଡ କୁହ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଦି ହାତ ଟେକିକି ନା। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ମା ପୁଅ ଟିକେ ବୁଲିବା ପାଇଁ ପଳେଇ ଆସିଛୁ। 4ଟା ବେଳେ ବସିଥିଲେ ଉଠିକି, ହେଲେ କଣ କରିବା, ମାମା ମୁଁ ଟିକେ ଗାଡ଼ି ଚଲେଇବି, ତାକୁ ଟିକେ ନେଇ ଆସିଲି ବୁଲିବା ପାଇଁ। ଦେଖନ୍ତୁ ଆମ ଜଙ୍ଗଲ, ଚାରିଆଡେ ଜଙ୍ଗଲ।
आमर ए जंगल को हाथी आसंती हाथी आसला माने आमर करेंट गला तो आम मैंने जाऊँ वर्षा भी टिके टिके पकाउची घर पहुँची जाए रेड रेडटा भूल है सेमती हेनी आहरी तल गोटे रहीगला स्टेप तापर बतकटा दे दियो तो फ्रेंड्स माने वीडियोटी एठी एंड करची आशा करची कालीर वीडियो बेले